This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। रायपुर समेत पूरा प्रदेश भर म निकलिस रथ यात्रा। रायपुर के रथ यात्रा म मुख्यमंत्री घलो होइन शामिल। राजधानी रायपुर समेत पूरा प्रदेश के अलग-अलग जगह म आज शाम के रथ यात्रा निकाले गिस। एमा भगवान श्री कृष्ण, भाई बलराम और बहन सुभद्रा के प्रतिमा ला सजा के रथ म पूरा नगर भ्रमण कराए गिस। जगह-जगह लोगन मन ए रथ यात्रा के स्वागत करिन और ओमन मन ला गजामूंग के प्रसाद घलो दे गिस हे। रथ यात्रा के उत्साह पूरा प्रदेश में महसूस करे जात रहिस हे। ए बेरा म मुख्यमंत्री भूपेश बघेल, राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन और राज्य सरकार के कतकोन मंत्री और अधिकारी मन घलो प्रदेश के जनता ला रथ यात्रा के बधाई और शुभकामना दे हें। भगवान जगन्नाथ की यात्रा शहरों में, गांव में बहुत ही श्रद्धापूर्वक निकाली जाती है। भगवान जगन्नाथ, बलभद्र और सुभद्रा जी की रथ यात्रा निकली है और सबको रथ यात्रा की बहुत बहुत बधाई, शुभकामना। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। आदि पुरुष के विवादित संवाद ऊपर प्रतिबंध लगाए के विषय म मुख्यमंत्री ह किहिन कि केंद्र सरकार ला खुदे एकर ऊपर विचार विमर्श करना चाहिए और प्रतिबंध लगाना घलो चाहिए। राम कथा पर बनाए गे फिल्म आदि पुरुष ला प्रतिबंध करे के मांग ऊपर मुख्यमंत्री भूपेश बघेल के कहना हे कि केंद्र सरकार ला खुदे अगर ये फिल्म गलत लगत हे तो ओखर पर पूरा देश में प्रतिबंध लगाना चाहिए। एमे राज्य सरकार के का बात के जरूरत हे? बैन लगाने की क्या जरूरत भाई? आपको गलत लगा, आप सुन लिए तो मत जाओ देखने। आप पैसा, समय क्यों बर्बाद कर रहे हो? पैसा तो आपका लगेगा, टिकट आप खरीदोगे, समय भी आपका, मत जाओ उससे अच्छा। क्यों बैन करें? और यदि रोकना है तो भारत सरकार रोके पूरा, एक छत्तीसगढ़ में रोकने से क्या होगा? मैं इसमें कोई राजनीति नहीं करना चाहता, लेकिन यह है कि भारत सरकार, यदि केंद्रीय मंत्री जी कह रहे हैं, रमन सिंह जी ट्वीट कर रहे हैं और दूसरे लोग ट्वीट करके वापस ले रहे हैं, तो भारत सरकार को खुद रोक लगा देना चाहिए पूरे देश भर में। बड़े राम के भक्त बनते हैं, तो वो उनकी सहमति से तो हुआ, यही क्रोनोलॉजी है। उहें, भारतीय जनता युवा मोर्चा के पीएससी के भर्ती मामला में प्रदर्शन ऊपर मुख्यमंत्री किहिन कि अब ये मामला पुराना हो गए हे, फिर भारतीय जनता युवा मोर्चा ह ये मामला ला अभी भी उठा के लोगन मन ला भ्रम में डाले के कोशिश करत हे। यदि कोई तथ्यात्मक कोई आपके पास जानकारी है तो दीजिए, हम उसकी जांच कराएंगे। केवल ये कहना कि इस अधिकारी का, कि राजभवन में पदस्थ उस अधिकारी के बच्चे का हो रहा है, कि पीएससी में जो हैं उसके रिश्तेदार के बच्चों का हुआ है, तो ये कोई शिकायत नहीं है कि किसी पत्रकार के, किसी नेता के, किसी अधिकारी के घर में जन्म लेना कोई अपराध है क्या? यदि उसमें उसकी क्षमता है, योग्यता है, तो सेलेक्ट हुए हैं, और यदि उसमें कोई गलती हुई है तो बताइए ना कि इस अधिकारी के बच्चे को इस प्रकार से अलग गलत ढंग से उसको लाभ दिया गया, कि पेपर उसके पास पहले पहुंचा दिया गया, कि ये किया गया, वो किया गया। कुछ तो बताओ भाई, हम जांच करने के लिए तैयार हैं। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि बरसात में देरी होवत हे, एला देखत किसान मन ला वैकल्पिक ढंग ले अपन खेती के व्यवस्था करना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले नागालैंड के छात्र मन करिन भेंट। ये छात्र मन एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम के सेती छत्तीसगढ़ के एनआईटी आए रहिन हे। एक भारत श्रेष्ठ भारत अभियान के तहत नागालैंड के आए हुए 39 विद्यार्थी और प्राध्यापक मन काली राजभवन में जाके राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले भेंट मुलाकात करिन। ए मौका म राज्यपाल ह किहिन कि केंद्र सरकार डहार ले एक भारत श्रेष्ठ भारत अभियान के शुरुआत इही पाए के करे गे हे कि जेखर ले अलग-अलग राज्य के युवा मन अपन-अपन राज्य ला छोड़ के दूसर राज्य में जावंय अउ उहाँ के संस्कृति अउ कला के अध्ययन करें, संगे संग उहाँ के पर्यटन स्थल के बारे में घलो जानकारी प्राप्त करें। राज्यपाल के कहना रहिस हे कि युवा मन ला अपन पढ़ाई लिखाई के पूरा करे के बाद गरीब और समाज के वंचित समुदाय के सेवा घलो करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सहकारिता मंत्री ले चर्चा के बाद प्रदेश भर के सहकारी समिति के हड़ताल होइस खत्म। समिति अपन मांग ला पूरा करे बर 2 हफ्ता के समय दे हे शासन ला। प्रदेश के सेवा सहकारी समिति के कर्मचारी मन अपन 1 जून ले चले हड़ताल ला मंत्री से मुलाकात करे के बाद स्थगित कर दे हवंय। ए विषय म बेमेतरा के जिला अध्यक्ष सेवा सहकारी समिति के मुखिया गजरतन बंजारे ह बताइन कि 15 दिन बर ये हड़ताल ला स्थगित करे गे हे। उनकर कहना रहिसे कि सहकारिता मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह उनकर जम्मो मांग ऊपर सहानुभूतिपूर्वक कार्रवाई करे के भरोसा दिवाइन हे। यही आश्वासन ल ध्यान में रख के कर्मचारी मन अपन हड़ताल ला स्थगित करे के फैसला करे हे। प्रदेश कमेटी जो है हमारी, वो मंत्रालय में संबंधित अधिकारियों के पास जाने के पश्चात जो जानकारी मिली है और हमारी तीन सूत्री मांग को आश्वासन मिला है संबंधित अधिकारियों का कि पूर्ण किया जाएगा, उस पर विचार करके उसी अनुरूप हम लोग भी से 15 दिन के लिए स्थगित करने की जो आश्वासन मिली है, उसको हम लोग पालन करते हुए अभी अपना अनिश्चितकालीन हड़ताल को स्थगित कर दिए हैं। और अगर इसमें उचित प्रकार से अगर कहीं निर्णय नहीं आती है, तो पुनः हमारे जो प्रदेश जो संगठन है, वो पुनः आंदोलन करेगी। और इसी विषय पर हम लोग ने अधिकारियों के सम्मति अनुसार से और विचार करने की जो बोले हैं, उसमें विचार करते हुए हम लोग ने स्थगित किए हैं। उनकर कहना रहिसे कि प्रदेश के अलग-अलग जिला म जोन भी हड़ताल अभी तक के चलत रहिस हे, ओला फिलहाल 2 हफ्ता बर वापिस ले जाही। यदि ये बीच म सरकार ह उनकर मांग ऊपर कार्रवाई नहीं करथे, तो फिर आंदोलन बर नवा सिरा से विचार करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। पीएससी भर्ती म गड़बड़ी के मुद्दा ला लेके भारतीय जनता पार्टी के महिला मोर्चा के कार्यकर्ता मन रायपुर म करिन प्रदर्शन। भारतीय जनता युवा मोर्चा डहार ले पीएससी भर्ती में गड़बड़ी के मुद्दा ला पूरा प्रदेश में उठाया जात हे। यही कड़ी में भारतीय जनता युवा मोर्चा डहार ले सोमवार के राजधानी रायपुर म मुख्यमंत्री निवास के घेराव के प्रयास करे गे रिहिस हे। एमा मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या घलो शामिल होए रिहिन हे। ए प्रदर्शन म महिला मोर्चा के पदाधिकारी मन घलो शामिल होइन। ए विषय म महिला मोर्चा अध्यक्ष सदर मंडल के डहार ले सुमन मुथा ह बताइन कि ए मुद्दा ला पूरा प्रदेश के जम्मो 33 जिला म आम जनता के बीच में ले जाए जाही। भाजपा युवा मोर्चा इस जन विरोधी सरकार के विरोध में जमीनी स्तर पर लड़ाई करने के लिए एकत्रित हुई है और यहाँ पे हर एक युवा, हर महिला इन युवाओं के साथ है, जो छत्तीसगढ़ के युवाओं के साथ, उनके भविष्य के साथ जो खिलवाड़ हो रहा है, उसके विरोध में आज ये रैली है और मुख्यमंत्री जी के आवास का घेराव है और उसमें हम लोग सब इनके साथ हैं। उहें, सदर मंडल युवा मोर्चा के अध्यक्ष संदीप कसार ह किहिन कि पीएससी में भर्ती के मुद्दा ह युवा मन के रोजगार ले जुड़े बहुत बड़े मुद्दा हवय। जो हमारे छत्तीसगढ़ के मेहनतकश बच्चों लोगों के साथ में, छात्रों को, बहन भाइयों के साथ में जो अन्याय किया गया है यहाँ पे, क्या है, पीएससी में जो चेयरमैन है सोनवानी, उन्होंने ऐसा, ये पहली बार हुआ है जिनके रिश्तेदार के, यानी उनके रिश्तेदार ही परीक्षा में सेलेक्ट किए गए हैं और कांग्रेस के नेता और ये सब चहेते लोगों को सेलेक्ट किया गया है। छत्तीसगढ़ के मेहनतकश बच्चे लोगों को इसमें कुछ स्थान नहीं दिया गया। आज कई ऐसे बच्चे हैं जिनके माँ बाप ने कई सपने अपने देखे हैं बच्चों को लेके। ऐसे बच्चों के सपनों को ये छत्तीसगढ़ की सरकार ने पूरा पानी फेर के रख दिया है। उसी के हम उन बच्चों को, उन छात्रों को, उन बहन भाइयों को न्याय दिलाने के लिए आज इस आंदोलन का आह्वान किए हैं। युवा मोर्चा के प्रदर्शन म प्रदेश के अलग-अलग जिला के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन घलो शामिल होए रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग कोर्ट म पेशी म आए कैदी मन ह महिला पत्रकार मन के खिलाफ करिन निजी टिप्पणी। ये बात ले पत्रकार मन ह विरोध करिस, जेकर ले पुलिस वाले मन ह कार्रवाई के आश्वासन घलो दे हवे। दुर्ग जिला के कैदी मन ला अदालत में जब पेशी बर लाए जात रहिस हे, तो वो कैदी मन गाड़ी के अंदर से बैठे-बैठे महिला पत्रकार मन ऊपर अशोभनीय टिप्पणी करिन, जेखर ले पत्रकार मन के गुस्सा बाढ़ गिस हे। पत्रकार मन ए मामला के शिकायत जेल अधीक्षक से घलो करे हें और मांग करत उन मन धरना म घलो बैठ गिन। पत्रकार मन के कहना रहिस हे कि कैदी मन के व्यवहार ला जब तक नहीं सुधारे जाही, तब तक के ओमन के विरोध खत्म नहीं होही। ए मामला में जेल के अधिकारी मन पत्रकार मन ले दुख जताइन हे और कार्रवाई करे बर घलो भरोसा दिवाइन हे। संगे संग भविष्य में ऐसी घटना नहीं होही, ए बात ला कहि के माफी घलो मांगिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। संसदीय सचिव विकास उपाध्याय ह आज ठक्कर बप्पा वार्ड के दौरा करिन। स्थानीय लोगन मन संग बैठका म उकर मन के मांग अउ समस्या ला सुन के सुलझाए के बात घलो करिन। रायपुर पश्चिम क्षेत्र के विधायक और संसदीय सचिव विकास उपाध्याय ह आज नगर के वार्ड क्रमांक 17 ठक्कर बपा वार्ड में पहुंच के उहां के लोगन मन ले चर्चा करिन। वार्ड के बगीचा म बैठक लेके विकास उपाध्याय ह स्थानीय लोगन मन के मांग और समस्या के जानकारी घलो लीन। ए बेरा म विकास उपाध्याय ह किहिन कि यहाँ के शारदा सामुदायिक भवन, देव विहार, शिव विहार, विनायक विहार जैसन क्षेत्र में जउन भी समस्या के बारे में बताए गए हे, ओला जल्द से जल्द ओखर समस्या के समाधान करे जाही। विकास उपाध्याय के यहू कहना रहिसे कि वार्ड म सड़क, नाली, बिजली जैसन बुनियादी सुविधा में कोनो किस्म की कमी नहीं होन दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोरबा के कॉम्प्लेक्स म लगिस आगी। ये घटना ले तीन झन के होइस मौत। एक तरफ 10 ठन दुकान मन घलो जल के हो गया हवे राख। कोरबा के ट्रांसपोर्ट नगर के कमर्शियल कॉम्प्लेक्स म एक काली आग लगे ले तीन झन मनखे मन के मौत हो गे और बहुत झन दूसर मन बेहोश हो गे रहिन हे। स्थानीय व्यापारी मन बताइन कि आग लगे के कारण तो पता नहीं चल पाए हे, फिर फायर ब्रिगेड और लोगन मन के मदद के कारण ये आग ऊपर बहुत जल्दी काबू पा ले गिस, लेकिन आग अतेक बड़े इलाका में लगे रहिस हे कि तीन झन के मौत ला नहीं टाले जा सकिस हे। जो गर्मी की वजह से एसी चल रहे हैं और एसी की वजह से जो केबल है उसमें ज़रूर केबल से ही आग लगी है, क्योंकि जो दो दुकानों के बीच में एक गलियारा है, ऊपर जाने की सीढ़ी है, वहीं से ही शायद संभवतः स्टार्ट हुई है और दुकानों में फैल गई है। मेरे सामने हम लोगों ने लगभग, बगल में ही एक हैंडलूम की शॉप थी जिसमें गद्दे की दुकान थी, 15-20 गद्दे हम लोगों ने पाँच-सात लोगों ने मिलकर इकट्ठे किए और जैसे तैसे करके हमने ग्राउंड फ्लोर पे गद्दे रखे। गद्दे रखने के बाद ऊपर सेकंड और थर्ड फ्लोर में जितने भी लोग थे, सब लोगों ने उस माध्यम से नीचे कूदा। लगातार करीब 20-25 लोग हताहत होने से बचे, लेकिन उसमें से एक महिला की तुरंत टांग टूट गई और काफी लोग मतलब उसमें घायल हुए। एक कमर्शियल कॉम्प्लेक्स म प्रेस ट्रस्ट के भवन, बैंक, इलेक्ट्रॉनिक दुकान, स्टेशनरी, एलआईसी दफ्तर और कपड़ा के दुकान घलो रहिस हे। आजू बाजू में बहुत तीर में दुकान होए के सेती एक दुकान के आग ह 10 दुकान तक पहुंच गे और ये दसों दुकान जल के राख हो गे। घटना के सूचना मिलते ही पुलिस मौके में पहुंच गे रहिस हे, फिर ओखर बाद के बचाव के कार्रवाई बहुत देर तक चलिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा के लोक गायक मन ह अश्लील गाना ला प्रतिबंध लगाए के मांग करत हवे। उकर कहना हवे कि कोनो भी गायक ह छत्तीसगढ़ी गाना में गाली गलौज रखथे, एकर ले छत्तीसगढ़ के संस्कृति के अपमान होथे। छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन इहां के एक यूट्यूब के चैनल चलइया गायक प्रशांत विश्वकर्मा के गाना ला अउ ओखर यूट्यूब चैनल ला बैन करे के मांग करे हें। ए विषय म बेमेतरा के लोक कलाकार संघ के जिला अध्यक्ष दीपक साहू के कहना हे कि प्रशांत विश्वकर्मा ह राम, लक्ष्मण, शंकर, पार्वती, विष्णु जइसन कतकोन देवता धामी के नाम ला लेके ओमे अश्लील गाली जोड़ के छत्तीसगढ़ के परंपरा के साथ में खिलवाड़ करे हे अउ इहां के लोग मन के भावना ला घलो ठेस पहुंचावत हे। यहाँ एक कोरबा जिले में एक कलाकार है, प्रशांत विश्वकर्मा करके, जो कि हमारे छत्तीसगढ़ की संस्कृति को शर्मसार करते हुए एक छत्तीसगढ़ी गाली गलौज करके गाली गीत निकाला हुआ है, जिससे हमारे छत्तीसगढ़ की जनता और समस्त कलाकार शर्मसार हो चुके हैं, जिसकी शिकायत करने हम कलेक्टर ऑफिस आए हैं। उसके ऊपर जल्द से जल्द कार्रवाई हो और साथ ही ऐसे भूमिहीन कलाकार के ऊपर एफआईआर होना चाहिए, कड़ी से कड़ी सजा मिलनी चाहिए। साथ ही साथ जिस यूट्यूब चैनल पे अपलोड किया गया है, उस यूट्यूब चैनल से उस वीडियो को तुरंत डिलीट किया जाए, साथ ही उस चैनल पर बैन लगाया जाए। दीपक साहू के यहू कहना रहिसे कि छत्तीसगढ़ म कला संस्कृति के बहुत विशेष ध्यान रखे जाथे। इहां परंपरा के घलो विशेष महत्व हवे। इही बात ला ध्यान में रखत पुलिस ला प्रशांत विश्वकर्मा के खिलाफ तत्काल कार्रवाई करना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दूर के गरीब परिवार के बेटी जमुना कर्मकार हा मेडिकल के पढ़ाई बर नीट के परीक्षा पास करके बनिस हावे एक ठन मिसाल। ये मिसाल ला विजय बघेल, दुर्ग के सांसद अउ भिलाई के स्पर्श अस्पताल के डॉक्टर मन ओकर पढ़ाई के पूरा खर्चा उठाए के भरोसा देवाए हवे। दुर्ग के डूमाडीह में रहइया गरीब कर्मकार परिवार के बेटी जमुना कर्मकार ह पहिली ही घाव में नीट परीक्षा ला पास करके बड़े कीर्तिमान स्थापित करे हे। ओखर सफलता से यहू बात साबित होइस हे कि गरीबी कोनो भी प्रकार के बाधा नहीं बने। यदि कोई लइका होशियार हे तो कोनो भी परिस्थिति में सफल हो सकत हे। खास बात ये हे कि एके घाव के तैयारी में 700 में से 516 अंक ला के जमुना ह नीट परीक्षा में प्रदेश में नवा कीर्तिमान बनाए हे। ओखर उपलब्धि ल खुश होके स्पर्श अस्पताल भिलाई के डॉक्टर और सांसद विजय बघेल के कहना हे कि ओला हर किस्म के मदद करे जाही। उहें, जमुना कर्मकार ह किहिस कि ओखर तैयारी में स्पर्श अस्पताल लगातार मदद करत रहिन हे। उनकर सहयोग से ही वो परीक्षा में पास कर पाइस हे। आज एक कार्यक्रम म जमुना कर्मकार के सम्मान करे गिस अउ ओला नीट के परीक्षा में आगू के पढ़ाई बर सहयोग के भरोसा घलो दिवाए गिस। खुशी की बात है और हमारे लिए गर्व की बात है, गौरव की बात है। कि हमारे डूमरडीह एक छोटे से गांव की बिटिया जो ईंट बनाती थी अपने घर में अपने माता पिता के साथ, बैद्यनाथ जी और कुसुम के साथ, अपनी बहन युक्ति के साथ, अपनी और बहनों के साथ, और वो यमुना आज ऐसी यमुना बहाई कि वो ईंट बनाते बनाते नीट का सफ़र पूर्ण की है। बहुत कम संसाधनों में, न कोई मोबाइल है, न कोई कोचिंग है, न कोई और संसाधन है, अपने गुरुजी के मार्गदर्शन में, अपने और जो दोस्त यार है आसपास, उनके मार्गदर्शन में, और अपनी माँ की भावना अभी हमने सुनी कि मैं अनपढ़ थी, मैं सोची थी कि मैं अपने बच्चों को पढ़ाऊँगी, और आज ये करके दिखाई उनकी बिटिया ने। एक बेटी तो मेरिट में टॉपर थी दुर्ग यूनिवर्सिटी में। आज ये बच्ची नीट में 516 नंबर प्राप्त करके निश्चित रूप से मेडिकल कॉलेज में इसकी दाखिला होगी। सुबह ही फ़ोन आया, मुझे तो जानकारी भी नहीं थी उस बच्ची के बारे में। जब पता लगा तो सबसे पहले तो बच्ची का हेल्थ चेकअप जो उसकी बहन को उसको कराना था, तो वो उसने करा दिया कि आपका ट्रीटमेंट कर देंगे। दूसरा, मैंने कहा बच्चों को इमीडिएट प्रोत्साहन राशि हमने देकर उनका मतलब उत्साहवर्धन किया है। सहयोग में आगे अभी उनकी जो परेशानियाँ आएंगी, जैसे अगर गवर्नमेंट कॉलेज मिल जाता है तो उसमें बुक्स की परेशानी आएंगी या यूनिफॉर्म की, जो भी आएगी, तो उसमें हम सहयोग करेंगे। जमुना कर्मकार के उपलब्धि ले प्रदेश के दूसर लइका मन ल घलो एक किसम के प्रेरणा मिले हे, जउन मन गरीबी में रहि के बड़ी परीक्षा पास करे के सपना तो देखथें, फेर उनके सपना कतको घांव पूरा नइ हो सके। फेर जमुना कर्मकार के सफलता ल देख के उहू मन सफल होए के सोच सकत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। अपन मानदेय बढ़ाए के मांग ल लेके स्वच्छता दीदी मन ह रैली निकालिन। किहिन कि सरकार ला ये मुद्दा म जल्दी कार्रवाई करना चाही। छत्तीसगढ़ स्वच्छता दीदी महिला पुरुष महासंघ डहार ले आज अपन अलग-अलग मांग ल लेके रायपुर म रैली निकाले गिस। ए बेरा म स्वच्छता दीदी मन किहिन कि पाछू कतको घांव राज्य सरकार डहार ले घोषणा करे गे रिहिस हे कि स्वच्छता दीदी मन के पारिश्रमिक ल बढ़ाए जाही, फेर अभी तक के पारिश्रमिक में कोनो बढ़ोतरी नइ करे गे हे। इही पाय के ओमन मन आंदोलन करे बर मजबूर हो गे हें। उनकर कहना रिहिस हे कि सफाई जैसे महत्वपूर्ण काम ल करे के बाद भी ओमन के पइसा बहुत कमती हवय, जेखर ले गुजारा करना मुश्किल होथे। ये बात ल ध्यान में रखत सरकार ले ओमन मांग करिन कि उनखर मानदेय ल बढ़ाए जाए, जेखर ले उनखर परेशानी दूर हो सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा म अवैध तरीका ले इकट्ठा करे हावे 10 ट्रक रेती। रेती के ठेकेदार अउ हाईवा ला प्रशासन करिस हावे जब्त। संगे संग एसडीएम के आश्वासन हावे इकर मन ऊपर कार्रवाई करे के। बरसात अवइया हे, एखर पहिली प्रदेश के कतकोन जिला म अवैध रेत के खनन अउ भंडारण के काम जोर शोर ले चलत हे। सरकार डहार ले एखर ऊपर प्रतिबंध लगाए के बात भले केहे गे हे, लेकिन रेत ठेकेदार मन आए दिन, दिन अउ रात नदी के तीर म रेत के उत्खनन करे के काम करत हे। इही बात ल ध्यान में रखत बेमेतरा के एसडीएम सुरुचि सिंह ह अवैध रेत खनन ऊपर लगातार कार्रवाई करत हे। काली ओह परमजीत साहू के ठेकेदारी में 10 हाईवा रेत के भंडारण ल जब्त करिन। हाईवा के संगे संग रेत के भंडारण ऊपर घलो ठेकेदार के खिलाफ कार्रवाई करे गे हे। बेमेतरा जिला के एसडीएम के कहना हे कि अवैध रेत भंडारण अउ खुदाई के मामला में जउन भी ठेकेदार चेतावनी के उल्लंघन करही, ओखर खिलाफ अवइया दिन म कठोर कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश म मानसून के पहली हलचल शुरू होवत हे। एक हफ्ता म छत्तीसगढ़ म पहुंचे के हावे मानसून के संभावना। प्रदेश में अभी भी गर्मी के असर बने हुए हे अउ मानसून के आए के अभी तत्काल कोनो संभावना नइ दिखत हे। फेर मौसम वैज्ञानिक मन के कहना हे कि मानसून अवइया सोमवार के कर्नाटक, आंध्र प्रदेश, बंगाल की खाड़ी, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार अउ सिक्किम में पहुंचे के उम्मीद बने हुए हे। मौसम वैज्ञानिक मन के कहना हे कि छत्तीसगढ़ म घलो बादल छाए ले अवइया एक दो दिन म दिन के तापमान म कमी आ सकत हे। एखर बाद उमस भले रही, फेर तापमान में कमी देखे बर मिल सकत हे। उहें, सोमवार ले गुरुवार तक के छत्तीसगढ़ म घलो मानसून ले पहिली के हलचल शुरू होए के संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस हमर प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनो, हमर से जुड़ो अउ आगे बढ़ो। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.